मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सुना सुना ये सरस्वती मैया तनी पार लगा दी नैया, तनी पार लगा दी नैया, तनी पार लगा दी नैया। सुना सुना ये सरस्वती मैया तनी पार लगा दी नैया। तरसत बानी हम कहिया से दर्शन ना देलू जहिया से माई रोबतानी तहिया से। दर्शन ना देलू जहिया से माई रोबतानी तहिया से। स्टूडियो बलुआहा। तू ही माता विद्या के देवी हंस के कैलू सवार हो। कितना बालक के तू ये मैया देलू जिंदगी सुधार हो। तू ही माता विद्या के देवी हंस के कैलू सवार हो। कितना बालक के तू ये मैया देलू जिंदगी सुधार हो। सपनों में न माई तू अइलू, ना मूरत अपन दिखैलू, ना मूरत अपन दिखैलू, ना मूरत अपन दिखैलू। सपनों में न माई तू अइलू, ना मूरत अपन दिखैलू। यही से तरसत बानी हम दर्शन ना देलू जहिया से माई रोबतानी तहिया से। दर्शन ना देलू जहिया से माई रोबतानी तहिया से। स्टूडियो बलुआहा। बिना पुस्तक हाथ में लेके बाटेलू सबके ज्ञान हो। राइटर आशिक अलबेला पर माई देवेलू ना ध्यान हो। बिना पुस्तक हाथ में लेके बाटेलू सबके ज्ञान हो। राइटर आशिक अलबेला पर माई देवेलू ना ध्यान हो। सुर शर्मिला के दर्शन तू देलू, हमरा के काहे रोवैलू, हमरा के काहे रोवैलू, हमरा के काहे रोवैलू। सुर शर्मिला के दर्शन तू देलू, हमरा के काहे रोवैलू। यही से रोबतानी हम दर्शन ना देलू जहिया से माई रोबतानी तहिया से। दर्शन ना देलू जहिया से माई रोबतानी तहिया से। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।